नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो हमन बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म बीए फाइनल ईयर के बारे में। तो संगवारी हो, फिल्म के बारे में पूरा जानकारी देखे मिलही आप मन ले वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा संगवारी हो। चैनल में नया हो तो अपन से हाथ जोड़ के निवेदन हवे कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर न करते हुए वीडियो स्टार्ट करथन। संगवारी हो, बात करथन बीए फाइनल ईयर के बारे में, जो हर कि संगवारी हो BA first year, BA second year के अपार सफलता के बाद बीए फाइनल ईयर लेके आत हवय प्रणव झा जी ह। साथ ही साथ फिल्म में निर्माता करत हवय संगवारी हो बलराम साहू अउ राज वर्मा। फिल्म में मेन कलाकार में संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल। आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, फिल्म के हर पार्ट में हीरोइन ला चेंज किया जाथे प्रणव झा जी द्वारा, जो कि संगवारी हो पहला पार्ट में हमन ला दिखे रहिस हवय बीए फर्स्ट ईयर में मुस्कान साहू अउ मन कुरैशी। दूसरा पार्ट में संगवारी हो मन कुरैशी अउ सोनाली सहारे दिखे रहिस हवय। अउ साथ ही साथ संगवारी हो अब तीसरा पार्ट आत हवय, जेमा के मेन कलाकार में हमन ला दिखही मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल। आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, फिल्म रिलीज होइया हवय 5 जनवरी के। संगवारी हो, फिल्म के एक टीजर भी लॉन्च हो चुके हवय यूट्यूब में अउ एक सॉन्ग भी लॉन्च हो चुके हवय। साथ ही साथ संगवारी हो, फिल्म के दूसरा गाना अवइया हवय 2 दिसंबर 2024 के, मतलब एक दिन बाद संगवारी हो मूवी के दूसरा गाना अवइया हवय। संगवारी हो, आप मन बता देना चाहत हवं, ये फिल्म अच्छा खासा बजट के साथ में बनाए जात हवय। अउ साथ ही साथ आप मन बता देना चाहत हवं, दीक्षा जायसवाल जी के ह पहला छत्तीसगढ़ी फिल्म है, जेमा के ओहा छत्तीसगढ़ी फिल्म से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में डेब्यू करत हवय। मन कुरैशी ला तो आप मन जानतेच हवा, जोला कि छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाथे, जेकर संगवारी हो हर मूवी अच्छा खासा कलेक्शन करथे। अउ एकमात्र मन कुरैशी ऐसे कलाकार है संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, जो कि अभी तक फ्लॉप फिल्म नहीं दे हवय। बात करथन एवरेज फिल्म दे चुके हवय, लेकिन ओकर बारे में बात नहीं करन। लेकिन संगवारी हो, मन कुरैशी छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाथे। अनु शर्मा जी के बाद अगर काकरो नाम आथे तो आथे मन कुरैशी जी के, जो कि सुपरहिट ऊपर सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म देत हवय। आप मन तो जानतेच हवय संगवारी हो, बीए फर्स्ट ईयर अउ बीए सेकंड ईयर कतका बड़े सुपरहिट साबित होय रहिस हवय। अब देखथन संगवारी हो, 5 जनवरी के ये मूवी कतका अच्छा खासा कलेक्शन करथे अउ कतका अच्छा खासा दर्शक मन के बीच में अपन प्रदर्शन करथे। तो संगवारी हो, आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नहीं, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ संगवारी हो, जब भी ये मूवी रिलीज होही, तब ये मूवी के कलेक्शन के बारे में वीडियो आप मन ला हमन के चैनल में देखे मिल जाही कि छत्तीसगढ़ी फिल्म ये मूवी ह कतका कलेक्शन करत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। आप मन तो जानतेच हव संगवारी हो, अभी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ले शुरू हो गए मया कहानी, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सबसे टॉप में अपन जगह बना चुके हवय, जो कि बहुत ही ताबड़तोड़ कलेक्शन करके एक रिकॉर्ड कायम कर दे गे हवय। तो संगवारी हो, देखथन कि ये मूवी ओकर रिकॉर्ड तोड़ पाथे कि नहीं तेला। तो असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके जरूर रख रहे संगवारी हो। अउ आप मन ला बता देना चाहत हवं, दीक्षा जायसवाल जो कि पहला छत्तीसगढ़ी फिल्म है, एकर बाद भी ओकर बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय, ओकर कौन कौन सा नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय, ओकर बारे में वीडियो बहुत जल्द बनाहा, तो चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा, ताकि आप मन छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी हमेशा मिलत रहे। तो संगवारी हो, फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। अउ आप मन कमेंट करके हमन ला जरूर बता दे रहा कि आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओकर बारे में हमन कमेंट पढ़ के ओकर बारे में संगवारी हो हमन वीडियो जरूर बनाबो। तो चला संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।